सत्यवादी वीर तेजाजी महाराज की, शंकर भगवान की, पेमल सती मात की, लीलण सती मात की, बूंगरी मात की। सती नार सूरा जणे, सती नार सूरा जणे भई बड़ भागण दातार। लक्ष्मी तो हरिजन जणे, ए भई सो सारा में सा। जाटां में तेजाजी हुया रे दूजा धनजी जाट, तीजा कर्मा बाई जाटणी, जारे अन धन रा हेठा। तेजाजी हुया रे दूजा धनजी जाट, तीजा कर्मा बाई जाटणी, जारे अन धन रा हेठा। तेजाजी महाराज एक एड़ा सूरा विया जकां रो इतिहास अलबेलो है। एड़ो संसार में कोई दूजो सूरो सायद ही हुयो होला, जकां रे लारे अनेकों जीव सती वेगा, अनेकों जीव आपरा प्राण त्याग दिया। मिनख तो घणा वे, बांरी घोड़ी लीलण तक बांरे लारे सती वेगी। एड़ो संसार में पहलो सूरो वियो। एक बार तेजाजी रे नांव री जोरदार जयकारा लगाओला। तो शॉर्ट में तेजाजी महाराज रो इतिहास बताऊंला। इतो ही नी वे के गाड़ी लारे लीलण लिख दियो और तेजाजी लारे मोरिया ढेकड़िया बोलावता फिरे के तेजाजी रे मोर बोले, तेजाजी रे ढेकड़ा बोले, घणा ही गावता होला। लेकिन तेजाजी महाराज एड़ा बिरला सूरा विया जकां रे लारे अनेकों जीव सती वेगा। एक बार दोनों हाथ ऊंचा कर तेजाजी महाराज री जय बोलो। हाँ, बोलिए सत्यवादी वीर तेजाजी महाराज की। सजनों, खरनाल घराणो अपने आप में बहुत बड़ो घराणो वियो, बहुत बड़ी जागीरी वी खरनाल। खरनाल में काफी सालों बाद पहले एक तकपाल जी नांव रा धोलिया चौधरी विया। तकपाल जी रे बाद हुया मूलसेन जी, मूलसेन जी रे पछे हुया रतनसेन जी, बांरे पछे हुया सुंडल जी, बांरे पछे हुया कुंडल जी, बांरे पछे हुया पीपलराज जी धोलिया। और पीपलराज जी धोलिया रे पछे एक एड़ो सूरो जलमियो धोलिया वंश में जकां रो नाम हो उदयराज जी धोलिया, जका 25 गांवां री खरनाल हमेत आपरे जागीरी राखी। माता बहना जोरदार ताली बजाओ। हाँ, सुणने आया इतिहास तो ध्यान राखो। उदयपाल जी धोलिया विया जका 25 गांवां री जागीरी खरनाल सहित आपरे कने राखी। बांरे पछे हुया कामराज जी धोलिया, नरपाल जी धोलिया, कामराज जी धोलिया, मोहितराज जी धोलिया और मोहितराज जी रे हुया ताहड़ जी धोलिया। खाली गावणा बजावणा कोई महापुरुषां री कीर्ति नहीं वे, थोड़ो बहुत इतिहास रो ज्ञान भी होणो चाहिए कि तेजाजी महाराज रो वंश किण प्रकार हो, किण प्रकार सूरा विया, लारे कुण कुण सती विया आंरे लारे। तो ताहड़ जी धोलिया पहलो ब्याव करियो, त्योद रा गणपति हा, कृष्ण जी जाणी बाण बेटा हुया, दुल्हन जी जाणी बाणी बेटी ही राम कंवरी रे साथे। विक्रम संवत 1104 रे महीने ताहड़ जी धोलिया रो पहलो ब्याव हुयो। लेकिन 12 साल तक राम कुंवारी रे पेट हूँ कोई टाबर नी हुयो, कोई संतान नहीं हुई, तो कियो, हे पतिदेव, आप दूसरो ब्याव करो, आपरो घर टाबरां बिना हूनो लागे। तो ताहड़ जी रो दूजो ब्याव विक्रम संवत 1116 रे महीने अठियासण में वियो, फिड़ोदा परिवार में। जेठोट जी फिड़ोदा हा, बांरा बेटा हा करनो जी फिड़ोदा और बांणी बेटी ही रामी, बीरे साथे ताहड़ जी रो दूजो ब्याव हुयो। जकां बांरे पुत्र विया रूप जी, रण जी, गुण जी, मेहर जी, नग जी। और एक बाई जलमी जकी रो नाम हो राजल बाई, जकी रो सासरो करियो रायपाल जी सियाग रा बेटा विया जोर जी सियाग, तभी जी बांरे बठे बाई राजल ने परणाई। काफी वर्षां बाद ताहड़ जी रा पहला लुगाई रामकुंवारी रे पेट हूं विक्रम संवत 1130, माघ सुदी 14, वार गुरुवार 29 जनवरी 1074 रे मांयने तेजाजी महाराज रो ई धरती माथे जन्म वियो। और एक बाई जलमी जकी रो नाम राख्यो बूंगरी बाई। तेजाजी रा जन्म माह रा महीना में हुयो और विक्रम संवत 1131 आगली साल में पनेर में महेश जी झांझर हा, बांरा बेटा हा रायमल जी झांझर और बांरी पत्नी रो नाम हो बोदल दे। तो बोदल दे रे गर्भ हूं माता पेमल रो जन्म हुयो बैसाख री बुद्ध पूर्णिमा रे दिन। पेमल माता 4-5 महीना रा हा, तेजोजी महाराज 6-7 महीना रा हा। बण टेम पुष्कर मेळो आयो, अठीनूं धोळिया जाट और बठीनूं झांझर जाति रा जाट भेळा विया मेळा में और मन मिलियो तो आपस में रिश्तो कर दियो। तेजाजी महाराज रो कोई घोड़ी चढ़ विवाह कोनी हुयो, कोई तेजाजी महाराज मोटा 20-30 बरस हा नी बण टेम विवाह कोनी हुयो। आप सब हूं प्राचीन कथा सुणी होला तेजाजी महाराज री। बिण टेम माता ने पूछे, मां म्हारो कुण सगाई करी, कठे परणायो? तो मां तेजाजी महाराज ने बतावे। तेजाजी महाराज ने तो खुद ने ही ध्यान कोनी हो कि म्हारो बालपणे विवाह हुगो, आगे बताऊंला, क्यों ठा कोनी। तो तेजाजी महाराज ने मां के, बेटा, थारी काका बाबा कर दी सगाई कंवर तेजा ओ। थारी काका बाबा कर दी सगाई कंवर तेजा ओ। म्हारा तेजा ने परणायो पीळा पोतड़ा। बालपणे विवाह हुगो, लेकिन एक घटना घट गई। धोळिया थोड़ा अड़कीला हा, आड़ू पड़ता, तो तेजाजी रा मामी सुसरो हा, तेजाजी रो नानीहारो हो काळा जाति में, तो तेजाजी रा मामी सुसरो जकां रो नाम खाजूजी काळा हो, कोई ऊंधा हवा शब्द बोल दिया और आपस में तलवारां खंच गई, तो तेजाजी रा पिताजी रे हाथों खाजूजी काळा रो माथो बढगो। दोनों परिवार में दुश्मनी वेगी। तेजाजी री सासू कहे रे, जको म्हारा भाई ने मारियो, बठे म्हारी बेटी ने कोनी मेलूं। दोनों परिवार में दुश्मनी वेगी। अठीनूं तेजोजी महाराज जो जवान विया और एक दिन सूता, मां कियो, बेटा, जाट रो बेटो और सूता सूता काम नहीं सरे बेटा, खेत में जा। कियो मां, खेत में तो हाळी घणा ही गियोड़ा खेत बावे सुबह रा। कियो नहीं बेटा, जाट रो बेटो, थूं बावेला तो मोती निपजे और हाळी रे बावेला तो मूंग मोठ निपजेला। तो तेजाजी महाराज खेत गया और भाभी भातो मोड़ो लेर आई तो तेजाजी महाराज ओळबा दिया, भाभी मोड़ा घणा पधारिया। ओरां री बतवारियां पाछी घरां गई। भाभी केवणे लागा, मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ। मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ। अरे मण रो रांध्यो रे खाटो खीचड़ो। मैं तो दौड़ी आई लार की लार लोड़िया देवर ओ। मैं तो दौड़ी आई लार की लार लोड़िया देवर ओ। म्हारा नान्या ने छोड़्यो हींडे रोवतो। म्हारा छोटकिया ने हींडो रोवती छोड़ आई। आपणो कितो मोटो परिवार, मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा, मण रो रांध्यो खाटो खीचड़ो। कियो भाभी मोड़ा घणा आया। लुगाई री जात हा, मुंडा हूं शब्द निकळ गो, कियो देवर जी इता ई ऊना ऊना फलका भावे तो थाणी परण्योड़ी ने लाओ। कियो ए भाभी, म्हारी परण्योड़ी? कियो थारी मां ने जाय पूछो, थारो बालपणे विवाह हुगो। तेजाजी महाराज बेलियां ने छोड़ कियो ए भाभी, अबे रोटी जीमूला तो परणी रे हाथ री जीमूला, ए म्हारा बोल है। बेलियां ने छोड़ हरियो हरियो घास खाजो बेलियां म्हारा, पाणीड़ो पीजो थे गेंद तळाव रो। माँ ने कियो, माँ, मने अतो पतो बता, सासरे जाऊं। कियो, बेटा, गेली बातां मत कर, थने कुण भरमायो? कियो, मने भाभी कड़वा बोल बोलिया। कियो, मैं भाभी ने हाका करूं बेटा, ए बातां मती कर। कियो, नहीं माँ, सासरे जाऊं। भोजाई आई, कियो, देवर जी, गलती वेगी। कियो, सूर ने देखे टीपणो, वार ने देखे सूर, मरणे ने मंगल गिणे जांरे मुख पे बरसे नूर, सूरो तो सासरे जावेला। जोशी जी आया, टीपणो देखियो, कियो, सूरा, सासरे मती जाओ, पतड़ा में मोरत चोखो कोनी और मने थाणी मौत दीखे, धोळी देवळी दीखे, सासरे मती जाओ। कियो, नहीं जोशी जी, सूरो मन में धार ली, सासरे जावेला और रोटी जीमेला तो लुगाई रे हाथ री जीमेला। तेजाजी महाराज रवाना वेगा, खोटा खोटा सुगन विया, बळीता रा गाडा मिलिया, खाली भांडे पणियारियां मिली, लेकिन सूरो पूठ नहीं फेरी। सासरे गया, सासू कड़वा बोल बोलिया, कुण आयो काळा रा खोयड़ो, चूंगता भिड़काया बाळक बाछड़ा। तेजाजी लीलण ने पाछी घेरी, नुगरा री धरती में बासो ना करां। पेमल पगां पड़िया, परिणिया लेवणे मने आया और माँ गलत बोल दिया, बाने माफ करो और पाछा घरां पधारो। भोजन जीमियो और दो पल आपरी लुगाई मिलणो कियो, मन री बात कोनी करी। लाछा गुजरी रोती आई, जीजाजी, मारी गायां चोर लेगा, थे वारा छडो। हे लाछा, मैं कोई वार छडण ने नहीं आयो, मैं मारी लुगाई ने लेवणे आयो। थारे घर री ऊंधी रीत, पावणा ने नाते मेलो। कियो, छतरी थारो धर्म हटे कंवर तेजा, ए ढालां ने तलवारियां बोझां क्यों मरे, शस्त्र हेठा मेल दे, मैं वार छडणो नहीं केऊंला। कियो, ए लाछा, चुभता मती बोल, धोळियो चुभता बोलां ने कारणे सासरे आयो और थारा चुभता बोलां ने कारण ओ धोळियो वार छडेला। पेमल कियो, हे परणिया, मंझ अंधारी रात, पग पग माथे काळो नाग बैठो, सैकड़ों चोर शस्त्र भाला लियोड़ा, थे अकेला मती जाओ। कियो, नहीं पेमल, सूरो कदी पूठ नहीं फेरे, सामी लाख है चाहे करोड़ है चाहे हजार है, गायां री वारां तेजो छडेला। गायां री वारां रवाना विया, बीचे काळो नाग जळतो देखियो, बीने भाला रा फटकारा ऊं बारे काढ़ियो। नाग गळे पड़गो। हे सूरा, आज मैं भगवान कने जातो, मारो भगवान हूं मिलणो वेतो, 100 बरसां रो वेतो, लेकिन आज ई बेळापणो चुकाय तू भगवान हूं छेती कर दी, मैं थने डस ने बदलो लेऊंला। तेजाजी महाराज कह्यो, रे नाग राजा, मैं कोई भूंडो काम कोन करियो, थारी जान बताई, थने जीवन दान दियो और तू मने डसेला। कियो, नहीं तेजा, बहुत अन्याय करियो, गलत काम कियो, थने डस ने बदलो लेऊंला। तेजाजी महाराज कियो, नाग राजा, पहले जाऊं गाय माता री रक्षा करूं, पाछो आऊं, पछे डस लेजे। कियो, रे मौत रे हामी पाछो कुण आयो? पहली डसूंला, पाछो आवे कोनी आवे, ईरी काई गारंटी? तेजाजी महाराज केवणे लागा, नाग राजा, ओ चांद और खांडिया खेजड़ा री साख दिराऊं, जे जाटणी रो जायो हूं, थारी बम्बी आज बेर चुकाऊंला। कियो, वाह सूरा, धिन थारा मात पिता ने जको कोल वचन किया, धन्य है जकी जन्मी, जठे तू जन्म लियो, बी धरा ने धन्य है, झगड़ा में थारी जीत होवेला। सूरो एकलो सैकड़ों चोरां ऊं लड़तो लड़तो गायां गिण और लाछा गुजरी ने हेलो पाड़ियो। अरे गिण गिण गाय संभाळो लाछा गुजर वो, गिण गिण गाय संभाळो लाछा गुजर वो, थे तो राम री छाया में मेलो बाछड़ा। अरे लाया सारी गायां थे तो वीर कंवर तेजा वो, लाया सारी गायां थे तो वीर कंवर तेजा वो, लारे छोड़्यो थे काणो केरड़ो। हे जीजा, गायां तो लाया, लेकिन मारो लारे काणो केरड़ो रेगो, बीने कोन लाया। तेजो जी कियो, ए लाछा, मारो पूरो शरीर खून ऊं रातो वेगो, पूरो केसरियो जामो रातो वेगो जको थने कोनी दीसियो, थाणो काणो केरडो याद आईगो। लेकिन तेजाजी महाराज पाछा रण में गया, तलवारां रंगजड़ लागी, तन तन में घाव वेगा, काणो केरडो संभाळ लाछा ने दियो। कियो हे लीलण, अब पूरबला जन्मां रा कोल निभावण बम्बी जाणो। जाय नाग ने हेलो पाड़ियो, हे नागराजा, मैं मारो वचन पूरो कियो, मैं गाय माता री रक्षा कर पाछो आईगो, ओ थारी बम्बी बेर चुकावण आयो, मारा धोळिया रा वचन। सजनो, कोई 5000 रुपया मांगे ने हामो मिल जावे ने तो आदमी पूठ फेर ले। लेकिन आज हूँ 1000 साल पहली सांप री बम्बी जाई और पाछो मौत ने हेलो पाड़ियो, कियो नाग, मैं मारो वचन पूरो कियो और थे थारो वचन पूरो करो। नाग राजा रे पगां नीचूं जमीन निकळ गी रे, एड़ो सत्यवादी इंसान जको मौत रे हामी पाछो आयो। कियो वाह तेजा, संसार में कुळ रो देवता कहीजेला, घर घर में थारी पूजा वेला, जा जिंदगी थने दान में दीवी, ओ काळो थने नहीं डसे। तेजाजी महाराज केवणे लागा, नाग राजा, ओ तेजो धोळिया रो जायो है, काची माटी रो बणियोड़ो कोनी, मने किरोई दान नहीं चाहिए, थे मने डसो, मैं मारो कोल पूरो कियो, थे थारो कोल पूरो करो। अब नागराजा सोच्यो रे, एड़ा सूरा ने डस ने भगवान ने काई मुंडो बतावां, लाखों बहाना बणावे, मैं थने नहीं डसूं, जाओ जिंदगी री मौजां माणो। तेजाजी महाराज कह्यो, नागराजा, थे नहीं डसिया तो मारा जाट कुळ माथे दाग लाग जावेला के जाटणी रो जायो वचन हार वेगो। ई वाते मने वचन चूक मती करो, थे मने डसो। नागराजा लाखों बहाना बणावे, तेजोजी महाराज बम्बी नहीं छोड़े। तो अंत में नागराजा बहानो बणावे, तेजा थने कठे डसूं, ओ काळो कंवारी जागा बिना नहीं डसे। कियो कंवारी जागा री बात है तो मारी जीभ कंवारी, अठे डस लो। नागराजा धर्म संकट में पड़गो, फिर बहानो बणावे, तेजाजी थे लीलण पर बैठा, बठे डसूं कियां मैं, पूरो अग्नि हूँ बळ गयो, शरीर झुलस गयो, मैं नहीं डस सकूं। तेजाजी महाराज केवणे लागा, मारी जीभड़ल्यां थे डंके भरो नी बासक राजा ओ, मारी जीभड़ल्यां थे डंके भरो नी बासक राजा ओ, मारे लीलण रे हाने पे घालो बेसणो। हे नागराजा, बहाना मती बणाओ, मारे भाला री अणिया भालो रोपूं, भाला री अणिया अणिया छड़ और मारी जीभां डस जाओ। तेजाजी महाराज नहीं माने, आंख्यां में आंसू भरियोड़ो नागराजा कियो रे केड़ो सूरा ने बचना में ले लियो, डसिया बिना सूरो बम्बी नहीं छोड़े। दोरा मन ऊं नागराजा भाला री अणिया अणिया छड़ और भादवा सुदी दसम रे दिन तेजाजी महाराज री जीभिया नागराजा डस जावे। और ज्यों ही इतिहास सजनो, इतिहास अबे सुणोला आप। ज्यों ही तेजाजी महाराज री जीभिया डसे, शरीर में जेर फैलण ने लागे, तो कने रणी बनी में आसू देवासी बकरियां चरावतो तेजोजी महाराज हेलो पाड़ियो, आसू, अब की मैं काम आवे जको ई घर को भाई, मारा दो साचोड़ा समाचार घरे कह दीजे। एक तो मारो मोळियो ली जाय मारी गोरी पेमल ने दे दीजे, और दूजो मारा सासूजी मने कह्यो कुण आयो काळा रा खायोड़ो, तो सासूजी ने समाचार कह दीजे, थारा जवाई ने काळो डसगो, तेजा रा राम जवारिया मानजो। आसू देवासी री आंख्यां में आंसू आवणे लागा। दौड़ता दौड़ता घरां गया और पेमल बाईसा ने हेलो पाड़ियो, पेमल बाईसा बेगा बारे आओ। कियो रे कुण बोले? कियो मैं आसू। हे आसू, थे किकर आया? अरे बाईसा बारे आओ। अरे आसू, हाथां में काई लायो? आसू रे मुंडा शब्द नी छूट्या। हे बाईसा, भगवान बेमाता भूंडी करी और थारो पतिदेव सरगां गयो। तेजाजी सांप री बम्बी काम आईगा और ओ मोळियो थाने पूगतो करण को कियो। हे आसू, एड़ा बोल मती बोलो, परण्या री तो पहली बार जिंदगी में सुरता देखी। मोळियो पेमल ने पूगतो कियो, रोता रोता माँ ने कियो, ए माँ, तू म्हारा परण्या ने आयोड़ा ने कड़वी बोली, कुण आयो काळा रा खायोड़ो, अब थारा केणा हूँ म्हारा पति ने आज काळो डसगो। हे माँ, तू वन में रोजड़ी होयोड़ी फिरेला, थने घास हाथ नहीं आवेला, माँ रोजड़ी होयोड़ी फिरजे। माँ ने सराप दे, पेमल माता दौड़ता दौड़ता सापरी बम्बी गया और रोता बिलखता आंख्यां में आंसू पड़े और आपरा परण्या तेजाजी री देह ने आपरे कने ले और सूरज भगवान हूँ अरदास करी, हे सूरज भगवान, म्हामें सत होवे, म्हारा परण्या ने परमेश्वर बराबर मान्यो तो मने संसार में नहीं जीनो, मने अग्नि दे दे। और अग्नि देवता प्रगट विया और पेमल माता तेजाजी रे लारे पहलो जीव सती वेगा। एक बार जोरदार ताली पीछे तक। तेजाजी रे लारे पेमल माता सती वेगा। सूर्य देवता अग्नि दीवी। जिंदगी में आपरा परण्या री 5 मिनट सूरत देखी, सिर्फ 5 मिनट, और पति रे लारे सती वेगा। अग्नि में जलता देखिया, पेमल ने सती होता देखिया, कने सांप काळो नाग, कियो रे जिंदगी में खोटो काम ईरूं तो दूजो वे नी सके। एड़ा सूरा ने आपां संसार में डसिया, जको सत्य रो पुरुष हो, बी इंसान ने आपां डसगा। और बाई पेमल सती वेगी। संसार में भगवान ने जाय कुण मुंडो बताऊंला, किया मुंडो पाछो धरती माथे आऊंला। रोतो रोतो आपरी थूंड पटक और काळो नाग भी बठे आपरा प्राण त्याग देवे, दो जीव सती वेगा लारे। आपां ने बिच्छू खाई दे नी, तोई बीने मारणो पड़े, वो कोनी मरे आपी। लेकिन एड़ा सूरा रे लारे काळो नाग खुद सती वेगो। तेजाजी री घोड़ी लीलण दौड़ती दौड़ती सुरसुरों पाछी खरनाळ आवे, तो तेजाजी रो घर हो खरनाळ बीरूं उगुणी साइड में एक तेजाजी महाराज रो खेत हो, जका रो नाम हो बाछुंडियो खेत। बी बाछुंडिया खेत में तेजाजी री बहन बूंगरी बाई 11-12 बरां रा वे, कंवारा वे, और बांरे साथे एक भीलां री बाई, दोनों ही छोटा छोटा गायां रा बाछड़ा चाढ़े। तो आपणे घर में भी ध्यान है, कोई नई बींदणी आवे जणा नवा छोटकिया टाबर किता खुश हुवे के आज म्हारी भाभी आई, कोई के म्हारी काकी आई, नवा नवा टाबर मुंडा देखे ने कई कोड करे। तो बूंगरी बाई बी लीलण घोड़ी ने आवती देख और आडे कांकड़ दौड़िया, कियो म्हारी लीलण आयगी, म्हारो बीरो न भाभी आयगा वेला। जाय लीलण घोड़ी ने बाथ भर और बूंगरी बाई कियो, ए लीलण, म्हारो बीरो कठे और म्हारी भाभी कठे? अब घोड़ी बोली नहीं, आंख्यां रे हामो देखियो तो घोड़ी लीलण री आंख्यां मूं तड़ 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 आंसूड़ा री लेण छूटगी, झड़ी लागी। कियो ए लीलण, रोवे क्यों, म्हारो बीरो कठे, म्हारी भाभी कठे? लीलण कियो, ए बाई बूंगरी, थारा बीरो सापरी बम्बी काम आयगा और थारा भाभी लारे सती वेगा। इतो कहता ही बूंगरी बाई बेहोश होय हेठा पड़ा, आपरो आपो संभालियो और कियो, लीलण, एड़ी मती बोल, थारे मुंडो हूँ थूक, बीरा बिना तो मैं पाणी कोनी पीऊं, जीवती कीकर रेऊंला, कह दे आ बात झूठी है, म्हारो बीरो संसार में है, आ कह दे। कियो नहीं बाई, थारो बीरो संसार में काम आयगो सापरी बम्बी और थारा भाभी सती वेगा। बूंगरी बाई रोता रोता कियो, ए लीलण, आ कांई समाचार सुणाया, बीरा बिना जीवती कियां रेऊंला? हे धरती माता, मने बीरा बिना नहीं जीणो, थारा चरणां में मने जगह दे दे। धरती माता फाटी और बूंगरी बाई बठे धरती में समायगा, तीन जीव सती वेगा तेजाजी लारे। बूंगरी बाई ज्यों ही धरती में समाया, साथे भीलां री बाई बा बाछड़ा चराती बाई बूंगरी बाई रे हाथ हाथे आपरा प्राण त्याग दिया। कियो मने म्हारी सहेली बिना संसार में नहीं जीणो। चार जीव सती वेगा। तेजाजी री घोड़ी लीलण रोती रोती माता रामकुंवारी ने जाई साचोड़ा समाचार के और गांव रे तालाब माथे जाई और तेजाजी री घोड़ी लीलण भी आपरा प्राण त्याग दिया। संसार में एड़ो सूरो वियो, जकां रे लारे पांच जीव सती वेगा। जणा सजनो सूरा री कीर्ति गाईजे, सूरा रा बखाण विया करे। एड़ो पहलो सूरो है, जकां रा राजस्थान में 6000 गांव है, जकां में 4000 गांवां रे मांयने तेजाजी महाराज री घोड़ियां लागोड़ी है। संसार में अमर नांव करगा। मात्र 30 बर री उम्र में तेजाजी महाराज ई संसार ने छोड़ एड़ो अमर नांव करगा। और म्हारा हाथी 30 साल रा कांई करे? के तो कोई मोटरसाइकिल मूं पेट्रोल काढ़ी, के कोई केबलां चोरन ले जाए ढोलकी माथे, हैं? लेकिन एड़ो सूरो वियो संसार में जको 30 साल रे मांयने अमर नांव करगो, जकां रे लारे पांच पांच जीव सती वेगा। एक बार जका भी तेजाजी महाराज रा भगत है, दोनों हाथ ऊंचा कर जोरदार जयकारो लगाओला, बोलिए तेजाजी महाराज की।